त संगवारी हो, जैसे कि देखत हो, यहाँ पास तालाब में अभी आप लोग, क्योंकि अपने बच्चों को संभाल तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी मैं हूँ आप मन के राहुल और आप मन देखत हो सीजी राहुल यूट्यूब चैनल। तो अभी मैं मौजूद हूँ मुंगेली में, मुंगेली जिला में, जो कि यहाँ से 15 किलोमीटर, 15-20 किलोमीटर है कुछ ऐसे गांव, पेंड्री गांव करके। तो वहाँ के तालाब में, पेंड्री तालाब के नाम से फेमस है। अभी वीडियो में देखे हन कि वहाँ के रोग वोग कुछ खुजली वगैरह कटत है। तो फिर चलो आप मन ला ये वीडियो के माध्यम से हमन जानवाबो कि का का वहाँ ये होवत है। और लाखों की भीड़ में तो वहाँ जाए दिखत है। यहाँ से अभी देख सकत हो, ओती बर बहुत ही जाने वाला लगे हुए हैं श्रद्धालु और पब्लिक मन ह। तो वहाँ चलथन और लोगन मन से गोठ बात करथन वहाँ के, और देखथन कि का हाल चाल है वहाँ और का चीज़ है, वो सब चीज़ आप मन ला ये वीडियो के माध्यम से दिखाबो संगवारी हो। तो फिर वीडियो में हमर मन साथ बने रहो और हमर मन साथ तो अभी यूट्यूबर भैया मन भी है, ये जैसे कि आप मन देख सकत हो कोमल भैया है और सीजी, नरेंद्र सीजी व्लॉग भाई है, और जैसे कि हाँ, हमर मन साथ गजपाल भाई भी है, हाथ देखत हा, देखत हा। हाय गाइस, हम मन जात हन पेंड्री तालाब। तालाब। हाँ। बढ़ा भाई, बढ़ा, बढ़ा। चल नहीं, कते का मार। वाले बढ़ा भाई, ऑटो वाले। ओ ऑटो वाले बढ़ा, ऑटो वाले। गाड़ी चलाओ बोलते, क्या बोलते हैं ना? पेंड्री तालाब। हाँ? पेंड्री। ये आप लोग, क्योंकि अपने बच्चों को संभाल के रखो, मैं बार बार बोल रहा हूँ, अपने मोबाइल को संभाल के रखिए, बार बार बोल रहा हूँ। महिला दीदी को बार बार रहा हूँ, जो जेवरात पहने हो, वो अपना घर को जिम्मेदार के रखो। पर्स को संभाल के रखो, मोबाइल को संभाल के रखो, कपड़े को संभाल के रखो। अब ये मेरे सामान गुम गए, मेरे मोबाइल गुम गए, ये हमारे पास शिकायत नहीं आना चाहिए, सामान की जिम्मेदारी। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी राहुल में आप सबके स्वागत है। संगवारी हो, आज हमन पहुंचे हुए हैं पेंड्री तालाब, जहां के मान्यता है कि यहां अगर स्नान किए जाए तो यहां विभिन्न प्रकार के रोग अपन के ठीक होथे। बहुत सारे मान्यता है और बहुत लोगन के यहाँ पे रोग ठीक होए है, ऐसे यहाँ के मान्यता है। अपन पीछे भीड़ देख सकते हो, बहुत ही ज़्यादा भीड़ है और ये जो भीड़ है वही सब मान्यता के चलते आप मन ला देखे ला मिलत है। हमन हमर चैनल के माध्यम से कोई भी अंधविश्वास ला बढ़ावा नहीं देन। तो का कुछ खास होने वाला है यहाँ के माहौल के बारे में हमन चर्चा करबो, तो बने रहो वीडियो में सीजी राहुल के साथ। आगे की रिपोर्टिंग राहुल के द्वारा। तो संगवारी हो, चलो हमन जानथन। बाबा नहा डालो, का नाम है? हाँ, गुहारा। का समस्या है आप मन ला? अरे, हाथ गोड़ पीरा है, मारी वारी पीरा है। तो अभी के बार आ गए हो यहाँ तालाब? पहला बार है। पहला बार? हाँ। हाँ, ठीक, पहला बार है, देख सकत हो संगवारी हो। तो संगवारी हो, चलो हमन अउ लोगन मन से बातचीत करथन। बाबा, नहा डाले हो आप मन? हाँ। के घाव हो गया अभी आज? पहली बार है। पहली बार है? हाँ। का समस्या है आप मन ला? समस्या कुछ नहीं, ऐसे प्रेम से आए हैं। हाँ। कहाँ से आए हो अभी? बिलासपुर। बिलासपुर से? हाँ। कहाँ से सुने हो ये सब आप मन? कैसे सुने ना, मोबाइल में देख के। मोबाइल में? हाँ। मोबाइल के माध्यम से सुने हैं, देख सकत हो आप मन, वीडियो के माध्यम से मन भी आए हुए हैं। तो भाई, ये ले, ले। समस्या, माड़ी दर्द, कमर दर्द। माड़ी दर्द, कमर दर्द। के बार हो गया आप मन ला आवत? आज दो बार। दो बार। कुछ पहले से राहत मिली? नहीं मिले तो नहीं मिले। नहीं मिले। नहीं मिले। अभी एक बार हुआ आप मन? हाँ। तीन बार। कहाँ से आए हो आप मन? हम सोनबंधा ले, भरारी। आप मन कहाँ से आए हो? हुंडा भरारी, कोटा में। कम अभी नहीं होए, खुजली। आप मन ला का समस्या है दाई? वही खुजली, हाथ गोड़ के पीरा। हाँ। हाँ। आप मन भी दो बार आ गए हो? हाँ, दोबारा है आज, हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ पास दाई मन भी दो बार आ चुके हैं, अभी कुछ राहत नहीं मिले है, एक बार और आने वाले हैं मन दाई मन ह, तो बने रहो वीडियो में। संगवारी हो, जैसे कि आप मन वीडियो में देखत हो, बहुत ही भीड़ लगे हुए है, देख सकत हो आप मन वीडियो के मुताबिक। यहाँ मतलब तालाब में लाखों के भीड़ में देखे मिलत है, हजारों के भीड़ में देखे मिलत है। देख सकत हो आप मन, जनता मन तो बहुत आए हुए हैं, श्रद्धालु मन ह। कई झन बोलत है कि श्रद्धा से आए हन, कोई कोई ला कुछ रोग वगैरह है, तो तमाम प्रकार के रोग यहाँ ठीक होए के बारे में चर्चा चले है। देख सकत हो आप मन, और कहीं ना कहीं वीडियो के माध्यम से, कोई से खबर के माध्यम से यहाँ पास पहुँचे हुए हैं। देख सकत हो आप मन पूरा वीडियो में। और हमारे यूट्यूबर भाई मन भी आए हुए हैं, देख सकत हो यहाँ पास। कहाँ से आप? हाँ, तखतपुर, हमारे भिलाई से। के बार हो गे? हाँ, बताओ। दो बार। दो बार? हाँ। पहले से कुछ राहत मिलिस? हाँ, मिलिस। का चीज के आप मन ला समस्या हे? एक लोका मारे हे। लोका मारे हे? हाँ, गोड़। तो पहले से कुछ राहत? हाँ, थोड़ा आराम मिलिस हे। अभी एक बार हुआ हो अपन? हाँ, एक बार हुआ। धन्यवाद। तो संगवारी हो, देख सकत हो, जैसे कि आप मन यहाँ हमन पब्लिक मन से पूछत हन, तो हमन हा पब्लिक मन से बात करत हन और देख सकत हो, यहाँ पास कुछ राहत वगैरह मिले हे बोलत हे और कुछ बोलत हे कि यहाँ के अंधविश्वास हे ये सब, लेकिन कुछ कुछ मन बतावत हे कि यहाँ आए से राहत वाहत मिले हुए हे। देख सकत हो, समस्या के समाधान होए हे करके बतात हे। देख सकत हो, अपन पूरा माहौल तो बहुत ही बने हुए हे यहाँ आज सोमवार में। त संगवारी हो, जैसे कि देखत हो, यहाँ पास तालाब में अभी नहावत हे, वहाँ के अंदर से मिट्टी निकाल निकाल के नहावत हे। देख सकत हो आप मन, स्नान करे ला आए हे पूरा, बहुत बहुत दूर दूर से आए हुए हे पूरा यहाँ श्रद्धालु मन ह, देख सकत हो आप मन। और चलो बने रहो हमर मन साथ वीडियो में, आगे मिलथन आप मन के साथ दिखाथन। संगवारी हो, आप मन वीडियो में देख सकत हो, अभी तो छोटे छोटे बॉटल ही दिखत रहिस हे पानी लेगइया, और यहाँ पास देख सकत हो बहुत बड़े जार में पानी लेगत हे। अब ये बाहुबली के जैसे लेके जावत हे, देख सकत हो आप मन वीडियो में, और माहौल तो बहुत हे, देख सकत हो अभी।